देवऋषिगणसङ्घातस्तूतपादात्मवैभव भण्डासुरवधोद्युक्तशक्तिसेना समन्विता सम्पत्करे समारूढ सिन्धुरव्रजसेभिता अश्वारूढाधिष्ठिताश्वकोटिकोटिभिरावृता चक्रराजरथारूढ सर्वायुध परिष्कृता योगचक्ररथारूढ मन्त्रिणी परिसेविता गिरिचक्ररथारूढ दण्डनाथा पुरस्कृता ज्वालामालिनिका क्षिप्तबन्धिप्राकारबद्धका दण्डसेन्द्रवधोद्युक्तशक्तिविक्रमहर्षिता नित्या पराक्रमाडोपनिरीक्षरसमुत्सुका निर्विकल्पानिराबाधानिर्भेदाभेदनाशिनी निर्नाशामद्यमधने निःश्रितानिस्वलिङ्गः निस्तुलानेन शिखिरानिर्बाधानिरत्यगा दुःखप्रदा दुष्टदूराजलाचारसमरीको समर्जिता सर्वज्ञासान्द्रकरुणा समानाधिकवर्जिता सर्वसिद्धिमती सर्वमङ्गला सत्यदिक्प्रदा सर्वे विघ्नस्तस्य न जायते नमस्कारं చేసుకొని చెప్పండి విద్యారంభే వివాహే చ ప్రవేశే నిర్గమే తథా సంగ్రామే సర్వ కార్యేషు విఘ్నః తస్య న జాయతే గణపతికి వేసి నమస్కారయాతో దేవవందనం మా దేవీ వివందనం మా ఆత్మవందనం ఆత్మాభివందనం మా आत्मरक्षार्थ कल्याणार्थे स्वयं गृहीत्वा हस्तो प्रक्षाल्यो अथ मंत्र पुष्पांजलिं ओम जन्मेन जन्माय रन्तरेव स्वामिकर्णानि वै श्रवणो दधातु वै श्रवणाय महाराजाय नमः ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं जागाघात्पराघात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराणीयतं वेदश्लोको भेदो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसङ्ग्रहे आमिक्षतस्य कामप्रेम